झन ला मैं पूछ परेंव, "कस वो, अब बेटी के लिए काबर उपास नइ रहव?" कहिके। वो कथे, "बेटा के लिए उपास रही, अउ बेटी त फोकट में आ जथे, ओकर बर काय उपास?" कथे। अच्छा, हमन फोकट में आथन? नहीं, मैं पूछथों, ए तन बइठे तेकर मन से, मइया मन से पूछथों, तुमन फोकट में आथव? कामा आथव? बस में, गाड़ी में, कामा आथव? कोई कथे बेटी फोकट में आथे, कथे, मैं बता दों मइया, बेटी फोकट में नइ आय, टूरा भले फोकट में आय। एक जगह लिखाय रहय, अब बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अब वो तो हर जगह लिखाथे, जतना आप आगे बढ़ते जाओ, स्कूल में लिखाही, हर जगह। एक दिन के बात हरे, लइका छठवीं पढ़त रहय, पढ़े ल जब स्कूल जात रहय, देख डरिस, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। लइका के दिमाग खराब हो गे, दिमाग खराब होइस हे, फेर घर चल दिस। अच्छा, स्कूल आय रहय तेहा। घर के मन पूछथे, "कस रे, तें त पढ़े ल गे रेहेस, फेर कइसे आ गेस?" लइका कथे, "मैं बेटी नो